एगो गाना ऐसे तुम्हारा मूड बन करे तो वही जाएगा। घर के लोग ताना तरह तरह के बोले कि अब तो दुबई गाय की लाइन छोड़ दे, दुबई चल जा बाबू। मूड बनल, पासपोर्ट बनल, दुबई जाए के प्लान भइल। ये दिसंबर महीना है, अभी नवंबर चलता आवे वाला बा। वो गाना हम गौनी कि नवजिया वैद क्या जाने मुझे दिल की बीमारी है, मुझे दिल की बीमारी है, हाँ मुझे दिल की बीमारी है। हरि जननी की सैया गवैया हवे कि फुहर पतर गीत गावेला कि छाछने करे जमोरा। हरि देखनी जब से कि संगही नचनी यो नचावेला। लेकिन छठ के शुभ अवसर पर कार्यक्रम होता, हम चाहता नहीं कि 2 से 3 भजन गा ली, ओकरा बाद रउआ सब जाओ ना खाती हमरा के जाने दी, वही के हम सुनाए, ठीक ना। भोजपुर की धरती जहाँ रियल भोजपुरी बोलल जाला, सिवान, छपरा, गोपालगंज या पटना, कोनो प्रांत में चल जाए, कोनो जिला में चल जाए, शुद्ध भोजपुरी ना बोल जाला। जौन भोजपुर में जौन भोजपुरी बोल जाला उहे भोजपुरी बोल जाला, यही जगह भाषा। पहले एगो छठ के गीत, हाँ ओकरा बाद एगो देवी गीत आ नवजिया बैठ के फरमाइश बा, साथे साथे हम गा दे। एगो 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 भजन। अच्छा ठीक ठीक ठीक, तो हमरा का ड्रेस चेंज कराओ पड़ी फिर, ना तो हम कंफर्टेबल ना हो पाए। हम जो ना मूड में रहे वही मूड में रहो, ये रउआ चलते खाली हम पहले बा। अच्छा के लिए हम चाहब कि पावर स्टार खाते खाली आप सब जोरदार ताली बजा कि दुनिया में सब कुछ करिया अधिपतिया कहीं कि प्यार के करो से न करिया। पवन भैया भोजपुर आरा से है और सरस्वती पुत्र है। मुझे लग रहा है कि ना अब उनके जैसा कोई होगा और ना आने वाला समय भविष्य में कभी होगा किसी का। कि सोड़िए जो तेरे दगा मैं कमावा कि रब कर मैं